বেশি বড়টা চাকরি পিলা হাতে চাকে ভি দেলা বাবা বাবা যুবে মোক ভুক লাগানি আলে জু বেতে পিলা তোমার আয়া কাইলে সরি ডংরে যাইছি আলে পিলা এটা মন অলপ জাগির বেশি ফেট কাটলানি অলপ বন্দাড় অলপ যাইবি খাই যা টিয়েটা হয়ে গেলা গুড়ু আগর খাজা ফনস দেখি না পারি পিবলা বাড়া খাই দে করে এই নস্তা No, no, no. रो पिला डेला खोजलिनी तिरकी पुछबाके लोगे लोगे डेला निसा নাই কাইটা আও আড়ো গুন্ডরি বচে আছে কাইটা টামটি আ বুললস নি সে খাতারি কোনাই নি গড়ওয়ানা না বড়ে দান্দা হই গালি আছি সই নয়লা নিকি কাকে কই নয়লা নি না না দে বন্দার বসলি যে ডেলকা খোঁজতে রইলি রাতিও নি এবকে জায়গা বন্দার বসি বসি ছোট ইন্টলস নি কি খালি নিমান রইলুস খালি সোনিয়া করে মিশতে যাই 2 লোক পুড়ি মার রইলু রাতিও নি এবকে জায়গা বন্দার বসি বসি মোর মাইজি কে মিছা কই নয়লা নি সপনা লগা রেবলি দেলি নি কেড়ে বল ডেলকা সিখাই দেলি নি গলা খাই কি যে সেটা বড়ে দুকা দুগলানি ইন্ডি মিছা না পারলিনি সই নয়লা নি কি কাকে কই নয়লা নি না না সেটা দুকলা নি বইলুস নি যে সেটা বলে খাইটা আড়ো বলে সেটা সেও না না সেটা বলে খাইটা কহ সেটা বলে সেটা আকা কি আর তোরা ইয়া জানলা আছে কি তোরা আবার জানলা আছে সেটা বলে সেটা আকা বকুয়া বান্ডা সেটা বলে সেটা কইলিস না জানবার হইছে লোক কালি সকাল নি সেটা সেটা আকা কইলুস নি এটা কেনতার কইবি না না তুই মিছা সেটা বলে কি করে? আর খাইটা বাবু আইলো আয়া গালস কি নাই কাকড়া জোড়া খালে আচ্ছা বাত করে দুয়া আমি খাইবা দেই ডঙ্গরে যাবি তো পিলা মোর জীবন গজ গজে গলানি রাতি অনি খাই নাই যে
देवी मोर जीवन सुस्ता नहीं कोंडे एक फरानी दे आलू देवे उत्तर लूज बसला लूज खायला खायला लूज जर अगरेवाडे छाडा मारला बरं कोणी वाची से का तयारी बनाई नहीं दई मती खाइली पिबला बड़ खाजा कोना सारी सुकी गाली एड़े को बड़ मनस एते देखुस नहीं हाथ गोड़ मन चमटा चमटा होई गला नी ए दादा आया सांगते बघ काय टाकायची फिराय बसली वाची खाइलुस नहीं गियो डगर वाला खांदा आलू कुना जाई देखतु या बेडाई जाई लुस खाइ गियो हात गोड मिसा डोस नाही बुट बुट आई गर्छ खाइ बेडा दर बस दे आछु आची तो कोण पर पाणी देतली काय आता गोड दोजी भात खा बोली बरे आता गोड न दे बरे अशी गोड भात खाई दिसली की बंद पसू ए बंद पसू का अशी गोरी मोर जीवन बर्बाद होई गला ते पिला का दारी कर र मी काली गामर गाम गाली नी केंतार कर केंतार नाही तो कोई कोई ताकी गाली बे तक दिन जी लो काइलो बे तू ये चढ़ी उठी गला मैं पिलर रूम के तारे भी अले ओ आडू तू मिसा पिला लगर फर हात गोड न दोइ त काई बगाइलुस नहीं डाक्टर बाबू मन कोई बुल्लाई नि गई गे हात गोड मन सफा करी न काइले सबिसे नोकर होइबा मोला मन सम खाइ दैछु बोले सेटा से पेट भित्र जाई गरी जोर तुगा जडा बांती होइछि तो गोड़वा नाना सत कथा कहला नि दई मती आज अनि सबु दिन साबु संग दैबी अरे सबु दिन साबु संग हात दैबी सिना मका चाडी जा नै दई मती एते पिलर मुड ची करी कहली नि सिना मका चाडी जा नै नले म यार केनता रहिबी दई मती मोर मुन सतक बदल सी बोली मैं आजी जगह जानी नरली मारे